सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रविन्द्रनाथ टैगोर के जयंती समारोह में आज गृह मंत्री अमित शाह कोलकाता में भाग लेतन। मणिपुर में फंसल बिहारी छात्र सभे के जहाज से आज पटना लावल जाए। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार उड़ीसा के मुख्यमंत्री से आज करतन मुलाकात। चक्रवात मोचा के बांग्लादेश म्यांमार के तरफ बढ़े के उम्मीद लौक रहल हे। बिहार जाति आधारित गणना पर आज देत हाईकोर्ट फैसला। आज आदि पुरुष के ट्रेलर देश सहित विदेश के 70 देश में जारी कयल जाए। मिग 21 राजस्थान के हनुमानगढ़ जिला के बहभोज गांव के एगो घर पर गिर गेल, जेकरा में 3 गो महिला के मौत हो गेल। पायलट बाल बाल बच गेला। सुप्रीम कोर्ट आनंद मोहन के रिहाई पर मंगलक है बिहार आओ केंद्र से जवाब। 19 मई के सुनौ तक अपन फैसला। रांची में 5 गो नक्सली पुलिस के सामने कैलन सिलेंडर। यूट्यूबर मनीष कश्यप के सुप्रीम कोर्ट से न भेटायल राहत। पंजाब स्वर्ण मंदिर भी 24 घंटा में दोसर बार हो गया विस्फोट। चीन कहलक कि कोरोना अभी टलल न है। ईरान में ईशा निदा मामला में 2 आदमी के फांसी दे देवल गए। भारत ब्रिटेन के बीच सैन्य अभ्यास करल जा रहा है। कनाडा के अलवाटा के जंगल में लगल है भीषण आग। सरकार कैलक इमरजेंसी के घोषणा। रूस के साइबेरिया के जंगल में लगल है आग। सूडान में शांति विराम के घोषणा। गोलीबारी न होवे के समाचार है। शहीद द्वारका प्रसाद के 24वां शहादत दिवस कल परैया के मराची गांव में मनावल गए। ई अवसर पर इनकर मूर्ति के कैल गेल अनावरण। उत्तर कोयल नहर के सफाई के मांग के लेके भाकपा माले निकालल प्रतिरोध मार्च। गया जी में नाला के सफाई बरसात से पहले कर देवल जाए। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में केकेआर पंजाब किंग्स के अंतिम ओवर में 5 विकेट से हरा दिलक। अल्कराज मैड्रिड ओपन खिताब जीतलक। न्यूजीलैंड पाकिस्तान से 5वां वनडे जीत के क्लीन स्वीप होवे से बच गए। वो पाकिस्तान के 57 रन से हरा दिलक। जंतर मंतर पर पहलवान सभे के धरना 16वां दिन भी जारी है। समर्थन में पहुंचलन किसान। चल चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।